काकमोदितः उत्तरेश्च पूर्णानन्दोत्तरक्षपदो ज्योतिरित्याख्यैः प्रतिभैरण्यवस्तुदेव तदेवैकः सर्वैः सर्वगुणस्पदः सर्वकोत्तानीन्ता च दृश्यत्वादुचिरस्वदान्तरस्वादीर्घैः सर्वैः तत्सहि सर्वाश्रयः पूर्णगुणः सोऽक्षरस्मिन्हृदृश्यकः प्राणप्रेरको दैवदैरपि यो न वेद्यैः शूद्राद्यैः कम्पको नित्यजीवतः सर्वजन्तैश्चावाच्यते जनार्दनः कर्ममाकीश्चावाक्येको विदात्मकः कारणश्च प्रकृतिशून्यमेव च मुक्तयोनिजः दैवतोऽनन्तगुणो यच्छब्दायोगवृत्तजः गुणान् हये कारणं दृश्यते प्रधानादिशब्दा ब्रह्मैवनापरं कारणत्वेनात्मापि पूर्णगुणो सर्वकर्तृत्वानायुक्तं तद्वदेन्द्रुरिः तद्विरोधार्जनं वैदिकं निगिरां मृजे आकाशादिसमत्सङ्ख्यातत्यन्तेनैव लीयते कर्ता जीवस्तद्वजगत्सदा हरिस्सर्वरूपेष्वपि प्राणस्येन्द्रियाणि देहस्यैव दुर्भवः प्राणमये सर्वं सविष्णोर्वशकस्तदा तस्मात् भगवान् पुरुषोत्तमः पुनश्चाभिरुद्धाः तस्य वेदेन सर्वशः स्वर्गं निरयुञ्च विकर्मणा ज्ञानेन च तमो ज्ञानेनैव परं वदति तस्मात् विदत्तज्ञानमेव तमाश्रये सर्वावस्थाप्रेण तस्य सर्वरूपेष्वभेदभावेषु सर्वदेशेकः परमेश्वरः तारतम्येन तारतम्यं विमुक्तिः यथा क्रमं बहुगुणैः ब्रह्मणात्मकितैर्गुणैः सर्ववेदैश्च सर्वैरभेदावनं यो विष्णुर्विशेषस्तु ज्ञाने स्यादुत्तरोत्तरं ज्ञानादेव न संशयः ज्ञानवांश्च सर्वदोषेण न दोषेतुकस्यापि वृद्धिक्रादो मुक्तिगो सुराणां मुक्तौ तु सुखं यथा क्रमं ब्रह्मदादेत्येवं नित्यमुपासनं मार्गमापत्स्यपि ब्रह्म तेन जात्य परोक्षता कर्मणो निश्चिज्ञानादेव परीक्षयः यो भजस्यापि सर्वस्यान्यस्य भोगतः स्वयं यावत्वायुमुक्तिगा आयुर्विष्णुं प्रविष्टैव भोगां देवोत्तरोत्तरं मानुषा मुक्तिं यान्ति देहक्षजात्सुरा प्राप्यते जनार्दनः समानलोत्काद्या ब्रह्मलोकात् महामुना कल्पभोगांश्चाजितां दशरीरिणः विषदं महादामध्यमभेदस्यामिना स्वाभाविकोत्तमा महादामक्षकाल्यैव वृद्धिग्रासविवर्जिता रागरहिता नित्यं मोदन्ते व्रतं सुखं पूर्णं प्रश्नेन मुनिना सर्वशास्त्रार्थसंग्रहः तेन परमात्मा रमावति नमो नमो चेतदोषदूरपूर्णगुणात्मने सर्वपूर्वे च मध्याय श्रीवरायते नाराजनाज परिपूर्णगुणार्णवाज विश्वोदयस्थितिलजोन्यतिप्रदाजा प्रदाय विबुधा दुर्दुःखकारणाय विददाय नमो नमस्ते विप्रलम्भ विपरीतमतिप्रभूतादिवादान्निरस्य कृतवान् भुवितत्ववादं सर्वेष्टो हरिहृदि प्रतिभावेन्दमानन्ददीयस्तमुनिवर्यमहं नमामि महान्ता कुर्वस्साक्षादिष्टं दैवं विनःपतिः आचार्याः श्रीमदाचार्याः सुमेधिन्मजन्मनि पूर्णप्रज्ञकृतं भाष्यमादौ तद्भावपूर्वकं यो व्याकरोन्नमस्तस्मै पद्मनाभाख्ययोगिनं सीतामूलरामार्चा कोशे गजपते स्मिता गीता नमस्तस्मै श्रीमन्तहरिविक्षवे बाधिताखिलसत्त्वं बाधिताखिलदुर्मदं हरिदाखिलसन्मार्गं माधवाख्ये भजे विद्यारण्यविपिनं तत्त्वमस्य क्षोभदीप्ताय नमस्तस्मै महात्मने कामधेनुर्नः कापितार्थान् प्रजच्छते वेदं जय योगीन्द्रं कामबाणिनं सदा तस्मै सिद्धकारप्रद्योतनमहर्निशं यादिराजं सुकरं प्रज्ञां गुरुं भजे इन्द्रारूढपदा दक्तं राजेन्द्रमुनिसेवितं कवीन्द्रमुनिं वन्दे भजतां चन्द्रसन्निभं वासुदेवपतद्बन्धवारिजासक्तमानसं व्याख्यानकुशलं वागीशैनिमाश्रये रामव्यासपदार्चकः रामचन्द्रगुरुर्भोजात् कामितार्थप्रदायकः केरलं तथा सेतुमागं चाहिमालयं निराकृताद्वैतसेवं विबुधेन्द्रगुरुं भजे रात्रं कृष्णवेण्यामुचित्वा पुनरुत्थितं मित्रगुरुं वन्दे विबुधेन्द्रकरोद्भवं रैरभरता मूलरामार्चा गुरुवनुग्रहा नमस्तस्मै रघुनन्दनविक्षवे कारोपवासेन त्रिवारं भूप्रदक्षिणं तस्मै नमो इतीन्द्राय त्रिसुरेन्द्रतपस्विने भक्तानां मानसां भोजभानवे कामधेनवे कल्पतरवे जयीन्द्रगुरवे नमः क्रमतजय भानुद्युतजय वादिभीतजय श्रीपदये सुधीन्द्रदये नमः वादिभान्तर्वजय
वैष्णवेन्दीवरेन्दवे राघवेन्द्र गुरवे नमो इंद्रियानवे शास्त्रेषु निस्तन्द्रमनसे हरौ राघवेन्द्र कुमाराय नमो योगीन्द्र योगिने राघवेन्द्रार्पित विजय जोगीन्द्रार्पित सूनवे सूरीन्द्र दये सुतबोधये नमः प्रज्ञमतां भोधिपूर्णेन्दुमकलङ्किनम् जनाम्बुदिवास्वन्दं सुपतीन्द्र गुरुं भजे कृपारतामृतां भोधिमपार महिमान्वितम् वास्महे तपो मूर्तिमुपेन्द्र गुरुपुङ्गवम् दारुजनदन्दोह मन्दार तरुसन्निभम् मन्दारक गुरुप्रख्यं वन्दे वादीन्द्रदेशिकम् वसुधातल विख्यातं वैराग्यादिगुणार्णवम् वेद वेदाङ्गचतुरं वसुदेन्द्र गुरुं भजे वादे विजयशीलाय वरदाय वरार्थिमाम् रामसिंहाय वरदेन्द्राय ते नमः मण्डले ख्यातं धैर्यादिगुणं विकृतादे जवादीपं धीरसिंह गुरुं भजे वन्द्यपादाब्जं भूतिमन्तमभीष्टदम् विख्यातं भुवनेन्द्र गुरुं भजे देवासमद्भूतसुखसंवित्समाश्रयम् जनाभीष्टदातारं सुबोधेन्द्र गुरुं भजे जालसहितं सुजनामोदकारिणम् सर्वोत्तम गुरुप्रख्यं सुजनेन्द्र गुरुं भजे आकारार्थतद्वग्निं सुरद्रुमसमं सदा गुरुप्रख्यं सुज्ञानेन्द्र गुरुं भजे शुमिव सम्भूतं सुज्ञानेन्द्र सुधाम्बुधौ दीनं दोहदं सेव्यं सुधर्मेन्द्र गुरुं भजे धर्मेन्द्रकराब्जोद्धं सुविद्वन्मनिराजितं कृष्णान्न प्रदातारं सुगुणेन्द्र गुरुं भजे सजा सर्वसुभुतानन्ददायकान् प्रज्ञेन्द्र मुनिं वन्दे सदा विद्या गुरुन् मम कमलोल्लासमार्ताण्डं सुगुणाकरम् चात्रारक्तहृदयं सुहृदीन्द्र गुरुं भजे कमलसद्बोधं सुकीर्तिविलसद्विषम् शीलं दुत्तरगुणं सुशीलेन्द्र गुरुं भजे ेन्द्रकराब्जोत्थं सुशान्त्यादिगुणार्णवम् सदा प्रवचनादत्तं सुव्रतीन्द्र गुरुं भजे क्षमताब्दीन्दुं सुधीन्द्रसुतसेवकम् सदा परिमणादक्तं सुयमीन्द्र गुरुं भजे कराब्जोत्थं सुविद्याबोधकं सदा मूलरामपूजाढ्यं सुजयीन्द्र गुरुं भजे सुमन्दारं सुधीन्द्रसुतसुप्रियम् शमीन्द्र गुरुं वन्दे सुजयीन्द्र करोद्भवम् शमीन्द्रकराब्जोत्थं राघवेन्द्र गुरुप्रियम् वेदीन्द्र गुरुं वन्दे मूलरामार्चने रथम् श्रीसुरेन्द्र गुरोः पादपद्मे रागस्य पीडनात् तेन कदलो वेदे देवे दिश्यानि सेविते अस्मद्गुरुचरणानां चरणाभरणां पुरः प्रणिमं शरणं कलजे सकलश्रेयो निधयो निनन्दनन्नाः देव्यो माता मधुमत्पिन्वाते पजः पीजूषन्त्यौरतीतिरत्रे बर्हा दुष्मान् रुजबरान् वप्नादस्ताङ्गादित्यानुमदा स्वस्तये देवा पित्रे विश्वदेवा च वृष्णे यज्ञैर्विदेव नमसा हविर्भिः बृहस्पते तु प्रजावीरवन्दो वयज्ञस्यामवतयोरयीणा श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम् सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ॐ शान्ति शान्ति शान्तिः ब्रह्मविदाप्नोति परम् तेजाभ्युक्ता सत्यं ज्ञानमनन्तं ब्रह्म यो वेदनिहितं गुहायां परमे व्योमन् सोऽश्नुते सर्वान् कामान् सः ब्रह्मणा विपश्चिदेति तस्माद्वा एतस्मादात्मन आकाशः सम्भूतः आकाशात् वायुः वायोरग्निः अग्नेरापः अद्य पृथिवी पृथिव्या ओषधयः ओषधीभ्योऽन्नम् अन्नात् पुरुषः सपादेश पुरुषोन्नरसमजः अस्येदमेव शिरः अजं दक्षिणः पक्षः अयमुत्तरपक्षः अजमात्मा सम्पुच्छं प्रतिष्ठा तदपेश श्लोको भवति नाद्वै प्रजा प्रजायन्ते याः काश्च पृथिवीगुश्रिताः तो अन्येनैव जीवन्ति अथैनदपि जन्त्यन्ततः गुंहि भूतानां ज्येष्ठम् तस्मात् सर्वौषधमुच्यते सर्वं वैतेन्नमाप्नुवन्ति येन्नं ब्रह्मोपासते गुंहि भूतानां ज्येष्ठम् तस्मात् सर्वौषधमुच्यते अन्नात् भूतानि जायन्ते जातान्यन्येन
यज्ञेन वर्धन्ते अध्यदेति च भूतानि तस्मादन्नन्तदुच्यतदिति तस्माद्वा एतस्मादन्नरसमया अन्योऽन्तर आत्मा प्राणमजः येनैष पूर्णः सपादेश पुरुषविधदे स्य पुरुषविधता अन्वजं पुरुषविदः स्य प्राण एव शिरः व्यानो दक्षिणः पक्षः अपानवुत्तरपक्षः आकाश आत्मा पृथिवी पुच्छं प्रदिष्टा तदप्येष श्लोको भवति संयोरावृणीमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपतये दैवी स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जिगातु भेषजम् शन्नो अस्तु द्विपदे चतुष्पदे ॐ शान्तिः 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 सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात् भूमिं विश्वतो वृत्वा तदिष्टद्दजाङ्गुलम् पुरुषदेवेदगुं सर्वं भूतं यच्च भव्यम् उतामृतत्वस्येषानः यज्ञेनाधिरोहति एतावानस्य महिमा ओज्जायागिश्च पूरुजः पादोऽस्य विश्वाभूतानि पादस्यामृतं दिवि त्रिपादोर्ध्व उदयित्पुरुषः सोऽस्येह बभात् पुनः ततो विश्वं व्यक्रामत् शनानशने अभि तस्मात् विराडजायत विराजो अधिपूरुजः जातो अत्यरिच्छता स्याद्भूमिमथो पुरः यत्पुरुषेण हविषा देवा यज्ञमतन्वदा सन्तो अस्यासीदाज्यम् ग्रीष्मयुग्मः शरद्धविः सप्तास्यासन् परिधजः सप्त समिदकृता देवाजत्यज्ञम् तन्वानाः भद्रम् पुरुषं वशुं संयज्ञम् बर्हिषि प्रौक्षन् पुरुषं जातमग्रतः तेन देवा अयजन्त आध्यारुजयश्च ये तस्माद्यज्ञात् सर्वभूतः अमृतं व्रजदाज्यं पशुगस्तागश्चक्रे वाजव्यान् अरण्यान् ग्राम्याश्च ये तस्माद्यज्ञात् सर्वभूतः यस्सामानि जग्निरे छन्दागुंसि जग्निरे तस्मात् तस्मादजायत तस्मादश्वा अजायन्त एकेजो भजाततः गावो हजग्निरे तस्मात् जाता अजापजः यत्पुरुषं व्यदधुः यथा व्यकल्पयन् मुखं किमस्य कौ बाहु बाहुरोपादावुच्येते ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराजन्यकृतः गुरु ततस्य तद्वैश्यः रागुं शूद्रो अजायत चन्द्रमा मनसो जातः सूर्यो अजायत मुखादिन्द्रश्चाग्निश्च वायुरजायत नाभ्या आसीदन्तरिक्षम् विष्णोद्यौ समवर्तत पद्भ्यां भूमिर्दिशश्रोत्रात् तथा लोकागुमकल्पयन् वेदाहमेतं पुरुषं महान्तम् वर्णं तमसस्तु पारे सर्वाणि रूपाणि विचित्य धीरः तानि कृत्वाभिवदन् यदास्ते भाता पुरस्ताद्यमुदा जहार प्रविद्वान् प्रतिगश्च तस्रः तमेवं विद्वानमृत इह भवति पन्था अयनाय विद्यते यज्ञेन यज्ञमजन्त देवा कर्माणि प्रथमान्यासन् देहनाकं महिमानः पूर्वेदाद्याः सन्ति देवाः सम्भूतः पृथिव्यैरताच्च स्वकर्मणः समवर्तताधि तस्य त्वष्टाभिदधद्रूपमेति तत्पुरुषस्य विश्वमाजानमग्रे वेदाहमेतं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसः परस्तात् एवं विद्वानमृत इह भवति अन्यः पन्था विद्यते यनाय प्रजापतिश्चरति गर्भे अन्तः जायमानो बहुधा विजायते तस्य धीराः परिजानन्ति योनिम् मरीचीनां पदमिच्छन्ति वेदतः यो देवेभ्यः यो आतपति देवानां पुरोहितः पूर्वो यो देवेभ्यो जातः नमो रुजाय ब्राह्मये ब्राह्मन् जनजन्तः देवा अग्रे तदब्रुवन् यस्त्वैवं ब्राह्मणो विद्यात् स्य देवा असन्वदे श्रीष्टते लक्ष्मीश्च पत्न्यौ होरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपम् विष्णुं व्याक्तम् इष्टं मनिषाणा मुम्मनिजाना सर्वं मनिषाणा संयोरावृणीमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपतये दैवी स्वस्तिरस्तु नः तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जिगातु नो भेषजम् अस्तु द्विपदे सञ्चतुष्पदे ॐ शान्तिः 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 विश्वान् महामुं नारायणान् महामुं माधवान् महामुं गोविन्दान् महामुं
नमे नमः ॐ मधुसूदनाय नमः ॐ द्विविक्रमाय नमः ॐ वामनाय नमः ॐ श्रीधराय नमः ॐ ऋषिकेशाय नमः ॐ पद्मनाभाय नमः ॐ दामोदराय नमः ॐ सङ्कर्षणाय नमः ॐ वासुदेवाय नमः ॐ प्रद्युम्नाय नमः ॐ निरुद्धाय नमः ॐ पुरुषोत्तमाय नमः ॐ दोक्षजाय नमः ॐ नारसिंहाय नमः ॐ अच्युताय नमः ॐ जनार्दनाय नमः ॐ उपेन्द्राय नमः ॐ हरये नमः ॐ श्रीकृष्णाय नमः ॐ मत्स्याय नमः ॐ कूर्माय नमः ॐ वराहाय नमः ॐ नारसिंहाय नमः ॐ वामनाय नमः ॐ भार्गवाय नमः ॐ रामाय नमः ॐ कृष्णाय नमः ॐ बुद्धाय नमः ॐ कल्किने नमः ॐ विश्वाय नमः ॐ विष्णुवे नमः ॐ षट्काराय नमः ॐ भूतभव्यवप्रभवे नमः ॐ भूतते नमः ॐ भूतभृते नमः ॐ वामाय नमः ॐ भूतात्मने नमः ॐ भूतभावनाय नमः ॐ भूतात्मने नमः ॐ परमात्मने नमः ॐ मुक्तानां परमागतिये नमः ॐ वेयाय नमः ॐ पुरुषाय नमः ॐ दाक्षिणे नमः ॐ क्षेत्रज्ञाय नमः ॐ क्षराय नमः ॐ योगाय नमः ॐ योगविदां नेत्रे नमः ॐ प्रधानपुरुषीश्वराय नमः ॐ नारसिंहोपथे नमः ॐ श्रीमते नमः ॐ केशवाय नमः ॐ पुरुषोत्तमाय नमः ॐ रश्मी नमः ॐ सर्वाय नमः ॐ शर्वाय नमः ॐ शिवाय नमः ॐ स्थाणवे नमः ॐ भूतादये नमः ॐ व्याधये नमः ॐ सम्भवाय नमः ॐ वामनाय नमः ॐ वर्त्रे नमः ॐ प्रभवाय नमः ॐ भवे नमः ॐ ईश्वराय नमः ॐ शेम्भुवे नमः ॐ भवे नमः ॐ आदित्याय नमः ॐ क्षराक्षाय नमः ॐ महास्वनाय नमः ॐ मनादिराय नमः ॐ दात्रे नमः ॐ विधात्रे नमः ॐ धातुरुत्तमाय नमः ॐ प्रमेयाय नमः ॐ ऋषिकेशाय नमः ॐ पद्मनाभाय नमः ॐ वरप्रभवे नमः ॐ विश्वकर्मणे नमः ॐ मनवे नमः ॐ शुक्रे नमः ॐ द्विष्टाय नमः ॐ विराय ध्रुवाय नमः ॐ गिराक्षाय नमः ॐ जाषिताय नमः ॐ नमः ॐ लोहिताक्षाय नमः ॐ मृगधराय नमः ॐ भूताय नमः ॐ मृगबुद्धाम्ने नमः ॐ पवित्राय नमः ॐ गणाय वरस्मै नमः ॐ ईशानाय नमः ॐ प्राणदाय नमः ॐ प्राणाय नमः ॐ ज्येष्ठाय नमः ॐ ज्येष्ठाय नमः ॐ प्रजापतये नमः ॐ हिरण्यगर्भाय नमः ॐ भूगर्भाय नमः ॐ माधवाय नमः ॐ मधुसूदनाय नमः ॐ ईश्वराय नमः ॐ विक्रमणे नमः ॐ नन्दिने नमः ॐ मेधाविने नमः ॐ विक्रमाय नमः ॐ कर्माय नमः ॐ उत्तमाय नमः ॐ द्रादर्शाय नमः ॐ कृतज्ञाय नमः ॐ हृदये नमः ॐ आत्मवते नमः ॐ द्रेजाय नमः ॐ जरणाय नमः ॐ कर्मणे नमः ॐ श्रेयसे नमः ॐ प्रजाभवाय नमः ॐ ने नमः ॐ संवत्सराय नमः ॐ व्यालाय नमः ॐ मृत्याय नमः ॐ गर्भदर्शिनाय नमः ॐ अजाय नमः ॐ सर्वेश्वराय नमः ॐ सिद्धाय नमः ॐ सिद्धये नमः ॐ गर्वादये नमः ॐ सुधाय नमः ॐ शाकवये नमः ॐ यात्रे नमः ॐ सर्वयोगिनिस्मृताय नमः ॐ सवे नमः ॐ सुमनस्ये नमः ॐ सत्याय नमः ॐ समात्मने नमः ॐ संविदाय नमः ॐ समाय नमः ॐ मोगाय नमः ॐ दरीकाक्षाय नमः ॐ जगर्मणे नमः ॐ जागृते नमः ॐ रुद्राय नमः ॐ भूशिरसे नमः ॐ बिभ्रवे नमः ॐ श्रोणे नमः ॐ विश्ववते नमः ॐ मूर्धाय नमः ॐ शाश्वतस्थानवे नमः ॐ रारोहाय नमः ॐ महाधपते नमः ॐ गर्वगाय नमः ॐ विद्धानवे नमः ॐ विश्वक्सेनाय नमः ॐ जनार्दनाय नमः ॐ वेदाय नमः ॐ वेदविदे नमः ॐ विङ्गाय नमः ॐ वेदाङ्गाय नमः ॐ वेदविदे नमः ॐ कवये नमः ॐ मुखादीक्षाय नमः ॐ दुरादीक्षाय नमः ॐ धर्मादीक्षाय नमः ॐ दुराकृताय नमः ॐ दुरात्मने नमः ॐ चित्रव्यूहाय नमः ॐ चित्रमुखाय नमः ॐ चित्रभुजाय नमः ॐ राजष्णवे नमः ॐ भोजनाय नमः ॐ भोक्तरे नमः ॐ वैष्णवे नमः ॐ विराजनाय नमः ॐ नगाय नमः ॐ विजयाय नमः ॐ जयत्रे नमः ॐ श्वयोनये नमः ॐ मृगर्षवे नमः ॐ वेन्द्राय नमः ॐ वामनाय नमः ॐ रामशवे नमः ॐ मोगाय नमः ॐ श्री नमः ॐ उर्जिताय नमः ॐ सीन्द्राय नमः ॐ सुग्रहाय नमः ॐ दुर्गाय नमः ॐ दुर्गात्मने नमः ॐ यमाय नमः ॐ यमाय नमः ॐ वेद्याय नमः ॐ वेद्याय नमः ॐ सदायोगिने नमः ॐ वीरग्ने नमः ॐ माधवाय नमः ॐ दवे नमः ॐ इन्द्रियाय नमः ॐ महोत्साहाय नमः ॐ महाबलाय नमः ॐ महाबुद्धये नमः ॐ महाजिक्तये नमः ॐ महाद्विजये नमः ॐ नित्यशुभदे नमः ॐ श्रीपते नमः ॐ यात्मने नमः ॐ महादुर्गे नमः ॐ महेश्वराय नमः ॐ हेमर्तये नमः ॐ श्रीनिवासाय नमः ॐ सदाङ्गदये नमः ॐ निरुद्धाय नमः ॐ दुरानन्दाय नमः ॐ गोविन्दाय नमः ॐ गोविदामृतये नमः ॐ हृदये नमः ॐ नवनाय नमः ॐ हंसाय नमः ॐ सुवर्णाय नमः ॐ जगोत्तमाय नमः ॐ हिरण्यनाभाय नमः ॐ तपसे नमः ॐ पद्मनाभाय नमः ॐ प्रजापतये नमः ॐ साङ्गवाण्ये नमः ॐ अक्षोभ्याय नमः ॐ सर्वप्रहरणाय नमः ॐ सर्वप्रहरणाय नमः ॐ नमः
निवृत्ता जगद्रक्षा केवलोद्योगिनो निशम् तस्याखिला वेदावत्कीर्यं तेन संविदः भवदा पावनोदीर्यं श्रीपतेर्मुखपङ्कजम् गोविन्दसरदाचिन्यं नित्यानन्दपदप्रदम् पूर्णानन्दस्य रामस्यादानुरागावलोकनम् गोवर्गं पारमेष्ट्यादिपददाय विमुक्तिदम् दिवोदावृगुणोन्दोन्दमित्गुणानां जात्यः तनोति समृद्धिः पूर्णचन्दो गुणाणवः समाजगोरीविधवे दुष्टदर्बोधवह्नये चिद्भेदमखिलं विदायादाय पुञ्जते मन्दगुणदारोऽपि मन्दहादेन वीक्षितः देवतेन कस्यापि योजितो विदिताखिलः गुणाय गुणोद्रेकस्वरूपायादिकारिणे यो देवानां नामदा एकदेवतकं सम्प्रश्नं भुवनादन्दन्या स्वस्ति विश्वदोमुखो विश्वदो बाहुर्द विश्वदस्मा बाहुभ्यां नमति सम्पदत्रयर्द्या वा पृथ्वीधरजं देवदेतः वयं समाकृतमस्मभ्यं दत्तां वरुणश्च मन्युः ददा नाहृता देषु शत्रा बप्परा आदितासो अपनिलाजन्तां स्वस्ति असामप्रभोत्सुरस्वैवान्मुखाम्बुजः पीताम्बरधरस्रग्वे साक्षान्मन्मथमन्मतः सम्पूर्णः सर्वदोषविवर्जितः प्रियतां प्रीतदेवालं विष्णुर्मे परमस्तुहृत् ददां वृषभो विश्वरूपः छन्दोऽभ्योऽग्निमृतात् सम्बभूव इन्द्रो मेधया आस्पृणोतु अमृतस्य देवधारणो भूजा शरीरं मे विदर्शनं जिह्वा मे मधुमत्तमा भूरि विश्रुमं ब्रह्मणः कोशोऽस्ति मेधया पिहितः मे गोपाया वहन्ति वितन्वाना वाणाजीरमात्मनः वातागुंसि मम गावश्च नपाने च सर्वदा मे श्रियमावः वशां वशुभिः सह स्वाहा आमाजन्तु ब्रह्मचारिण स्वाहा इन्दु ब्रह्मचारिण स्वाहा प्रमाजन्तु ब्रह्मचारिण स्वाहा इन्दु ब्रह्मचारिण स्वाहा क्षमाजन्तु ब्रह्मचारिण स्वाहा भोजनेदानि स्वाहा श्रेयान्वस्यतोतानि स्वाहा प्रविजानि स्वाहा समाभगप्रविश स्वाहा सहस्रजागे निपगाहन्वतिभृजे स्वाहा प्रवदायन्ति यथा मासा अहर्जरम् ब्रह्मचारिणः धातराजन्तु सर्वत स्वाहा प्रमावाहि प्रमावद्य स्वा
वरस्य वर्गः सहादो यतो जनी यदि पक्वराते सादाते मतिर्दस्य तेना अनजन्तः రామచంద్ర దేవుడికి కనకాభిషేకం జరుగుతుంది ప్రార్థన చేసుకోవాలి రామేతి రామ భద్రేతి రామచంద్రేతి భాస్వరం నరోం పదే బాబై భక్తి పూర్వాదిద్వాన్ ద్రవే విష్ణువిందువరిందవే శ్రీరాఘవేంద్ర గురవే నమోతింద్రియాల్వేద్య గురోచరితే మంగళం శుభదిదో మద్వాదీంద్రతీర్థ గురువంతర్గత భారతీయ కృష్ణాంతర్గత సిద్ధావతి శ్రీమన్మూల రామచంద్ర ప్రేరణీయా సిద్ధావతి శ్రీ मूल रामचंद्रपुरी तीर्थम उत्तरबलगुणे नक्षत्रे अन्यारा सुजातानां श्रीमत्सुबुधेन्द्र दीपादानां ऋष्याणां परिवाराणां क्षेमस्थिरमुजासुरातुर्णां दोषयागिरिराजनं दिस्या उषोदुस्याक्षणाजनं दिस्या काश्यवद्रोस्या शिजाजनं दिस्या तेषां सर्वेषां सुकुटुम्बानां सुपरिवाराणां क्षेमस्थैर्धीर्विर्विजया भयारोग्यैश्वर्याभिवृद्धं सर्वार्थकाम्यमोक्षचतुर्विधफलुषादसिद्धर्थं श्रीमन्मूलरामचन्द्रस्वामिनः कनकाभिषेकं गुरुमुखेन कारयिष्ये ಮೂಲರಾಮಚಂದ್ರ ದೇವರಿಗೆ ಕನಕಾಭಿಷೇಕ ಆಗ್ತಾ ಇದೆ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳಿ ಓಂ ದೇವಸ್ಯ ತ್ವಾದ ವಿದು ಪ್ರಸವೇ अश्विनोर्बाहुभ्याम् ಹಸ್ತಾಭ್ಯಾಂ अश्विनोर्भैषज्येन ತೇಜಸೇ ಬ್ರಹ್ಮವರ್ಚದಾಯಾಭಿಷಿಂಚಾಮಿ देवस्य त्वा सविदुः प्रसवे ಬಾಹುಭ್ಯಾಂ पूष्णो हस्ताभ्याम् सरस्वती वैसಜ್ಜೇನ वीर्याजान्नाद्याजाभिषिञ्चामि ದೇವಸ್ಯ ತ್ವಾದ ವಿದು ಪ್ರಸವೇ अश्विनोर्बाहुभ्याम् ಹಸ್ತಾಭ್ಯಾಂ इन्द्रस्येन्द्रिजेन ತೇಜದೇಬಲಾಯಾಭಿಷಿಂಚಾಮಿ शबादिनम् सेन्द्रियेण देबलायाभिषिञ्चामि सोमं राजानं वरुणमग्निमन्वारभामहे आदित्यान् विष्णुगुं सूर्यं ब्रह्माणं च बृहस्पतिं देवस्य त्वा सविदुः प्रसवे अश्विनोर्बाहुभ्याम् पूष्णो हस्ताभ्याम् सरस्वत्यै वाचो यन्तुर्यन्त्रेणाग्ने स्वा साम्राज्येनाभिषिञ्चामीन्द्रस्य त्वा साम्राज्येनाभिषिञ्चामि भूर्भुवस्सुवः कनकाभिषेको अस्तु क्षोभगुप्पितुमान् नित्य आशाये द्वितीयमा सप्तशीवासु मातृषु तृतीयामस्य वृषभस्य दोहसे दश प्रमतिञ्जनजन्तजोषानः यदीं बुध्नान्मा इजस्य वर्पादयीजानादस्रवाजा गृन्धासूरयाः यदि मनुप्रतिभो मध्वा आदवे गुहासन्तम् मातरिष्वा मधाजति ప్రార్థన ಮಾಡ್ಕೊಳ್ಳి ప్రార్థన చేసుకోవాలి ప్రార్థన పండితుడు అయ్యప్పిదు పారమాన్ నీయదే పర్యా వృక్షుదో ధీరుదోదం సూరోహతి उभाजतस्य जनुषंयदिन्वादादित्यविष्टो अपवद्घृणा शुचिः आजिन्मात्रोरावी सत्या स्वाशुचिरहिं समानवृव्या विवावृधे अनुजत्पूर्वा अरुहत्सनाजुगो निरव्याशीष्वभारासु धावते ॐ निस्ते मन्यो विधद्वज्रदा जगदः भोजः पुष्यति विश्वामानुषगु साह्यामदा समार्जन्पजा जुजा सहस्कृतेन सहसा सहस्वता इन्द्रो मन्युरेवासा देवो मन्युर्होता वरुणो जातवेदा मन्यं विशा ईळते मानुषीरजाः पाहिनो मन्यो तपासा सजोषाः वीहि मन्यो तवसस्तवीयान्तपादा विजाहि शत्रून् अमित्रः वृत्रः दस्युः च विश्वावसून्याभारात्पन्नाः हिमन्यो अभिभोऽस्योदा स्वयंभूर्भामो
अभिमादिशाः विश्वदर्शनिस्सहोरिस्सः आपानस्मात्कोजप्रदानासुदेहि अभागस्सन्नवपरे एदो अस्मिदवक्रत्वा सविजस्य प्रजेनः मन्यो अक्रतुर्देहेळाहं स्वातनूर्बालतेजा यमेहि अयन्ते अस्युपमे कर्वान् प्रादीचीनः साहुरे विश्वदायः मन्यो वज्रिन्नभिमामा वृत्सहना तस्योऽनृतवोऽध्यापे विप्रेहि दक्षिणतो भावामेदा चित्राणि जङ्गना बभूरि होमीते धरुणं मद्वो अग्रामुभा उपां शुभ्राथमापि बाबा सरथा मारुजन्दो हर्षामाणादो ऋषिता मारुत्वः मेषाबाजूता संशिषाना अभिप्रजन्तु नरो अग्निरूपा अग्निरेव मन्यो द्विजिदः साहस्वदेनानीर्णः सहुरे पूतये एधि हत्वाज शत्रून् विभाजस्ववेद ओजो मिमानो विमृदो नुदत्वा सहस्वमन्यो अभिमादिमस्मै जन्मृणन् ब्रावृणन् ब्रेहि शत्रून् ग्रन्थे पाजो नन्वारु रुद्रे वशीवशं नजस एकजत्वम् एको बहूनामासि मन्यपीडितो विषं विधयेदं दीजाधि अकृत्तर्क्वजाजुजावजन्युमन्तं घोषं विजजाजा कृण्महे देशगृजिन्द्रायुवानवप्रभो ओस्माकं मन्यो अधिभावेह मृदन्ते नामा सहुरे गृणीमसि विद्मातमुत्संयता आपभूता अभूत्यादहजा वज्रदा जगदहो बिभरज विभूतमुत्तारम् कृत्वा नो मन्यो सहमेत्येति महाधनस्य पुरुहूत संसृजे विदन्ददानाहृदादेषु शत्रावपराजितासो अपनिराजन्ताम् तदिन्द्राग्नि कृणतान् तद्विशाखे पश्चात् पुरस्तादभजन्नो अस्तु पवामानविदज्जाहि ते यजमानो हविर्भिः अहेडमानो वरुणेह बोद्युरुषकुं समानाजुप्रमोषि प्राणन् देवा अनुप्राणन्ति मनुष्याः पशवश्चजे प्राणो हि भूतानामायुः तस्मात् सर्वायुषमुच्यते सर्वमेव त आयुर्यन्ति ये प्राणं ब्रह्मोपासते प्राणो हि भूतानामायुः तस्मात् सर्वायुषमुच्यतदिति तस्यैष एव शारीर आत्मा यः पूर्वस्या तस्माद्वा एतस्मात् प्राणमया अन्योऽन्तर आत्मा मनोमयः तेनैष पूर्णः समादेश पुरुषविधदेवा तस्य पुरुषविधता अन्वयं पुरुषविधः तस्य यजुरेव शिरः दक्षिणः पक्षः कामोत्तरपक्षः आदेश आत्मा सर्वाङ्गिरसः पुच्छं प्रतिष्ठा तदप्येष श्लोको भवति यतो वाचो निवर्तन्ते अप्राप्य मनसा सह आनन्दं ब्रह्मणो विद्वान्
न बिभेति कदाचनेति तस्यैष एव शारीर आत्मा यः पूर्वस्य तस्माद्वा एतस्मात् मनोमया अन्योन्तर आत्मा विज्ञानमयः तेनैष पूर्णः समादेश पुरुषविधदेव तस्य पुरुषविधता अन्वयं पुरुषविदः तस्य श्रद्धैव शिरः कृतं दक्षिणः पक्षः सत्यमुत्तरपक्षः योग आत्मा पुच्छं प्रतिष्ठा तदप्येष श्लोको भवति ज्ञानै यज्ञन्तनुते कर्माणि तनुतेऽपि च ज्ञानं देवाः सर्वे ब्रह्मज्येष्ठमुपासते ज्ञानं ब्रह्म चेद्वेद तस्माच्चेन्न प्रमाद्यते शरीरे वात्मनो हित्वा सर्वान् कामान् समश्नुत इति तस्यैष एव शारीर आत्मा यः पूर्वस्य तस्माद्वा एतस्मात् विज्ञानमया अन्योन्तर आत्मानन्दमयः तेनैष पूर्णः समादेश पुरुषविधदेव तस्य पुरुषविधता अन्वयं पुरुषविदः तस्य प्रियमेव शिरः मोदो दक्षिणः पक्षः प्रमोद उत्तरपक्षः आनन्द आत्मा ब्रह्मबुच्छं प्रतिष्ठा तदप्येष श्लोको भवति सन्नेव स भवति असद्ब्रह्मेति वेद चेत् अस्ति ब्रह्मेति चेद्वेद सन्तमेनन्ततो विदुरिति तस्यैष एव शारीर आत्मा यः पूर्वस्य अथादोऽनुप्रश्ना उदा विद्वानमुल्लोकं प्रेत्य कश्चन गच्छति आहो विद्वानमुल्लोकं प्रेत्य कश्चित् समश्नुता शोकमजता बहुस्यां प्रजायेयेति ततपोतप्यता सतपस्तप्त्वा इदगुं सर्वमसृजत यदिदं किञ्च तच्छृष्ट्वा देवानुप्राविशद् तदनुप्रविश्य यत्यच्चाभवद् निरुक्तं च निरुक्तं च निलयनं च निलयनं च विज्ञानं च विज्ञानं च सत्यञ्जानृतं च सत्यमभवद् శ్రీ బ్రహ్మదేవరకరార్చిత శ్రీమన్మూలరామచంద్రదేవరో శ్రీ బ్రహ్మదేవునిచే పూజించబడిన శ్రీమన్మూలరామచంద్రదేవుడో శ్రీ బ్రహ్మదేవరకరార్చిత శ్రీమన్మూలరామచంద్రమూర్తి यदिदं किञ्च तत्सत्यमित्या चक्षते तदप्येष श्लोको भवति असद्वा इदमग्र आसीत् ओ वै सतजायत तदात्मानग्स्वजमकुरुत तस्मात् तत्सुकृतमुच्यत इति यद्वै तच्छुकृतं रसो वै सः रसगृह्येवाजल्लब्ध्वानन्दी भवति लोक्येवान्यात्कप्राण्या यदेश आकाश आनन्दो न स्यात् येजक्येवानन्दयाति यदा ह्येवैषजेत ಶ್ರೀ ವೇದವ್ಯಾಸದೇವರ ವ್ಯಾಸಮುಷ್ಟಿಗಳು ಶ್ರೀ ವೇದವ್ಯಾಸದೇವರ ವ್ಯಾಸಮುಷ್ಟಿಗಳು यदा ह्येवैषजेतस्मिन्न दृश्येनात्मे निरुक्ते निलजने भजं प्रतिष्ठां विन्दते अथ सोऽभयं गतो भवति यदा ह्येवैषजेतस्मिन्नुदरमन्तरं कुरुते अथ तस्य भयं
भवति तत्त्वेव भजं विदुषो मन्वानस्य तदप्येजश्लोको भवति जगद्गुरु ಶ್ರೀಮನ್ಮಧ್ವಾಚಾರ್ಯರಾರ್ಚಿತ ದಿಗ್ವಿಜಯ ರಾಮಚಂದ್ರ ದೇವರು ದಶಾವತಾರ ಪೀಠ ಶಿರಪಾದಗಳಲ್ಲಿ ಸುದರ್ಶನ ಜಗದ್ಗುರು ಶ್ರೀಮನ್ಮಧ್ವಾಚಾರ್ಯವಾರು ಚೇ ಪೂಜಿಸಬಂಡ ದಿಗ್ವಿಜಯ ರಾಮಚಂದ್ರ ದೇವರು ईशास्माद्वातप्पवते ಈಶೋದೇತಿ ಸೂರ್ಯಃ ईशास्मादग्निश्चेन्द्रश्च ಇತ್ಯರ್ಧಾವತಿ ಪಂಚಮ ಇತಿ वैशानन्दस्य मीमागुंसा भवति ಶ್ರೀ ರಾಘವೇಂದ್ರ ಸ್ವಾಮಿಗಳವರಿಂದ ಪೂಜಿತವಾದ ಸಂತಾನ ಗೋಪಾಲಕೃಷ್ಣ ದೇವರು ಸಂತಾನ ಕೃಷ್ಣ ಪ್ರತಿಮಾ ಸವರ್ಣಿ ಸರ್ವಸಿದ್ಧಿದ ಉಪಾಸ್ಯ ರಾಘವೇಂದ್ರಾರೇಹಿ ಅಘನಾಜನ ಕೀರ್ತಿಭಿ ಶ್ರೀ ರಾಘವೇಂದ್ರ ಸ್ವಾಮಿಗಳವರು ಉಡುಪಿಗೆ ದಿಗ್ವಿಜಯ ಮಾಡಿಸಿದಾಗೆ ಅಲ್ಲಿ ಚಂದ್ರಿಕಾಮ ಗ್ರಂಥಕ್ಕೆ ಪ್ರಕಾಶಂಬ ವ್ಯಾಖ್ಯಾನವನ್ನು ರಚಿಸುವಾಗ ಈ ಶ್ರವಣವಾದ ವ್ರತವನ್ನು ತಾವೇ ನಿರ್ಮಾಣ ಮಾಡಿ ಶ್ರೀಕೃಷ್ಣನ ಸನ್ನಿಧಾನದಲ್ಲಿ ಇಟ್ಟು ಪೂಜಿಸಿ ತೆಗೆದುಕೊಂಡು ಬರ್ತಕ್ಕಂತಹದ್ದು ಸರ್ವಸಿದ್ಧಿಯನ್ನು ಕೊಡ್ತಕ್ಕಂತಹದ್ದು ಇದೇ ಕೃಷ್ಣನ ಉಪಾಸನಾ ಬಲದಿಂದ ಸನ್ನಿಧಾನದಲ್ಲಿ ಸರ್ವಸಿದ್ಧಿಯಂತ್ರ ಸಂತಾನಯಂತ್ರ ಮತ್ತು ಭೀತಿಯಂತ್ರ ನೋಟದಂತಹದ್ದು ದೇವ ಪರಂಪರಾ ಪ್ರಾಪ್ತವಾಗಿದೆ ಶ್ರೀ ರಾಘವೇಂದ್ರ ಸ್ವಾಮಿವಾರು ಚೇ ಪೂಜಿಸಬಡಿನ ಸಂತಾನ ಗೋಪಾಲ ಕೃಷ್ಣ ದೇವುಡು युवास्याच्छादुजुवाध्यायकः ಆದಿಷ್ಟೋ ದೃಢಿಷ್ಟೋ ಬಲಿಷ್ಠಃ अस्येदं पृथिवी सर्वा वित्तस्य पूर्णास्या सगेगो मानुष आनन्दः वेदेशतं मानुषा आनन्दा सगेगो मनुष्य गन्धर्वाण मानन्दः ಗಜಕುರ್ವಾಸ ಜಯತೀರ್ಥರಗರಾರ್ಚಿತ ಜಯರಾಮಚಂದ್ರ ದೇವರು ಗಜಕುರ್ವಾಸಲು ಜಯತೀರ್ಥಲವಾರು ಚೇ ಪೂಜಿಸಬಡಿನ ಜಯರಾಮಚಂದ್ರ ದೇವುಡು ಗಜಕುರ್ವಾಸ ಜಯತೀರ್ಥರಗರಾರ್ಚಿತ ಜಯರಾಮಚಂದ್ರ ಮೂರ್ತಿ श्रोत्रिजस्य च कामः तस्य ಜದಂ ಮನುಷ್ಯ ಗಂಧರ್ವಾಣಾಮಾನಂದ तदेको देवगन्धर्वाणामानन्दः ಶ್ರೋತ್ರಿಯಸ್ಯ ಜಾಗಾಮಃ ತಸ್ಯ वेदेशतं देवगन्धर्वाणामानन्दः ಸಹೇಗ ಪಿತॄಣಾಂ ಚಿರಲೋಕಲೋಕಾನಾಮಾನಂದಃ श्रोत्रिजस्य च कामः तस्य ಯೇ ಜದಂ ಪಿತॄಣಾಂ ಚಿರಲೋಕಲೋಕಾನಾಮಾನಂದಃ तदेक आजानजानान् देवानामानन्दः ಲೀಲಾದೇವಿ ಕರಾರ್ಚಿತ ಶ್ರೀ ಭೂ ದುರ್ಗಾನ್ವಿತ ವೈಕುಂಠ ವಾಸುದೇವರು ಲೀಲಾದೇವಿ ಚೇ ಪೂಜಿಸಬಡಿನ ಶ್ರೀ ಭೂ ದುರ್ಗಾನ್ವಿತ ವೈಕುಂಠ ವಾಸುದೇವರು ಲೀಲಾದೇವಿ ಕರಾರ್ಚಿತ ಶ್ರೀ ಭೂ ದುರ್ಗಾನ್ವಿತ ವೈಕುಂಠ ವಾಸುದೇವ ಮೂರ್ತಿ ಶ್ರೋತ್ರಿಯಸ್ಯ ಜಾಗಾಮಃ ತಸ್ಯ वेदेशतमाजानजानान् देवानामानन्दः ಶ್ರೀ ಸುಬುಧೇಂದ್ರ ತೀರ್ಥರು ಪ್ರಕಾಶರಹಿತ ಚಂದ್ರಿಕಾಮಗಳ ಮಹೋತ್ಸವದ ಸ್ಮರಣೆಗಾಗಿ ಶ್ರೀ ಸುಬುಧೇಂದ್ರ ತೀರ್ಥರು ಸಂಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಸಮರ್ಪಿಸಿದಂತಹ ಸುವರ್ಣಮಯವಾದ ಚತುರ್ಭುಜ ವೇಣುಗೋಪಾಲಕೃಷ್ಣ ದೇವರು ಶ್ರೀ ಸುಬುಧೇಂದ್ರ ತೀರ್ಥಕರಾರ್ಚಿತ ಚತುರ್ಭುಜ ವೇಣುಗೋಪಾಲಕೃಷ್ಣ ಮೂರ್ತಿ ಸಯೇಕ ಕರ್ಮ ದೇವಾನಾಮಾನಂದಃ ये कर्मणा देवानपि जन्ति ಶ್ರೋತ್ರಿಯಸ್ಯ ಜಾಗಾಮಃ ತಸ್ಯ वेदेशतं कर्म देवानां देवानामानन्दः ಏಕೋ ದೇವಾನಾಮಾನಂದಃ श्रोत्रिजस्य च कामः तस्य ಯೇ ಜದಂ ದೇವಾನಾಮಾನಂದಃ तदेक इन्द्रस्यानन्दः ಶ್ರೋತ್ರಿಯಸ್ಯ ಜಾಗಾಮಃ ತಸ್ಯ वेदेशतमिन्द्रस्यानन्दः ಏಕೋ ಬೃಹಸ್ಪತೇರಾನಂದಃ श्रोत्रिजस्य च कामः तस्य ಯೇ ಜದಂ ಬೃಹಸ್ಪತೇರಾನಂದಃ तदेकः प्रजापतेरानन्दः ಶ್ರೋತ್ರಿಯಸ್ಯ ಜಾಗಾಮಃ ತಸ್ಯ वेदेशतं प्रजापतेरानन्दः ಏಕೋ ಬ್ರಹ್ಮಣ ಆನಂದಃ श्रोत्रिजस्य च कामः तस्य ಯಶ್ಚಾಯಂ ಪುರುಷೇ यश्चासापादित्ये स एकः स च एवं वित् अस्मान् लोकात् प्रेत्य
एतमन्नमजमात्मानमुपसङ्क्रामति एदं प्राणमयमात्मानमुपसङ्क्रामति एतं मनोमजमात्मानमुपसङ्क्रामति एदं विज्ञानमयमात्मानमुपसङ्क्रामति एतमानन्दमजमात्मानमुपसङ्क्रामति तदप्येजश्लोको भवति यतो वाचो निवर्तन्ते ಶ್ರೀ ರಾಘವೇಂದ್ರ ಸ್ವಾಮಿಗಳವರ ಮೂಲಪಾದುಕೆಗಳು ಇವೆ. ಶ್ರೀ ರಾಘವೇಂದ್ರ ಸ್ವಾಮಿಗಳವರ ಮೂಲಪಾದುಕೆಗಳು. ಶ್ರೀ ರಾಘವೇಂದ್ರ ಸ್ವಾಮಿಗಳವರ ಮೂಲಪಾದುಕಲು. ಶ್ರೀ ರಾಘವೇಂದ್ರ ಸ್ವಾಮಿಗಳವರ ಮೂಲ ತಿರುವಡಿಗಳು. ಶ್ರೀ ರಾಘವೇಂದ್ರ ಸ್ವಾಮಿಗಳವರ ಮೂಲಪಾದುಕೆಗಳು. ಶ್ರೀಮದೋ ರಾಘವೇಂದ್ರಸ್ಯ ನಮಾಮಿ ಪದಪಂಕಜೆ ಕಾಮಿತಾ ಜಯ ಜಗಲ್ಯಾಣ ಕಲ್ಪವಾದವು ಪೂಜ್ಯಾಯ